अरे दिना पूछी ने रे कुछ नाम ठिकाना कुछ क्वेश्चन उशन उशन कुछ पूछी ने पढ़ल लिखल वाला। अच्छा पूछा ही एक बकाई थी कहला आपका का नाम हुआ? मेरा नाम कुलवंती कुमारी। बस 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 भैंसमारा कुलवंती खोजते ले कुलवंती मिल गए। का भैंसमारा आजकल बाबा भोलेनाथ के रोज पूजा कर रही है, का बात है? ले पहले प्रसादी खो, ना जाने कि सावन चढ़ गया, भार सावन हम बेलपत्री चढ़ावैया। तू काहे बेलपत्री चढ़ावे रे भैंसमारा? शादी न बियाह बाल न बच्चा, कोची मंगाई बाबा भोलवा से? अरे यार हम भगवान भोलेनाथ की पूजा करे कि हे भगवान हमरा सुंदर और कुलवंती नारी दिहा। ओ कुलवंती नारी चाहिए भैंसमारा, छीट छोड़ल ना चलता। ओम मस्तू जो बेटा मिल जीता। एकरी बहन के ऐसा कॉन्फिडेंस से बोला है ने कि जैसे लगा भगवान ही है। आए रे जे तू पूजा पाठ कैले चले थी एकरे से तोरा पेटवा भर जीतो पूजवा पाठवा करे से। भोरे से तू का करानी अभी तक खाना ना बनेनी है रे, खाए के टाइम ना होला। बनावा न हो माथा खराब कर रहे, भोरी तोरा डरो मार दे। हाँ ज्यादा डरो मार ले तो राते वाला बासी भात हो खाए तो खा ले जो। हद तो राते रही तो बताओ तो पहले देखा ही हो ये हमरा मारी के नहीं चाल कर है। राते के बनल भात घड़ी बासी खाए का है, अब पहल का जमाना रह गया है, घड़ी के भात तो गल के नेटा हो जाए, खाते से मरबे नहीं करता है। जो जा कर के जल्दी बनाओ। दिक्कत हुआ बिनेसर भाई तो बेटवा शादी करे लायक हो गल कर दे, कम से कम टाइम से पुतोहिया बना के खानवा तो देता। शादिया तो करे ला है ये करा भाई तो का करिए, कोई कार कुटुम आती तब ने कि लड़के के बाप होकर के चलिए घूरल के हमरा लड़की चाहिए। तोहरा घूरे के का जरूरत है, तू खाली शादिया करे ला कहा ने हम अगुवाई करा ने। कार न देवे ते का करवे हो साला पढ़ाई लिखे है ये न खाली टंडेली करा है। पुतोहिया आ जीते ते कम से कम टाइम से खानवा तो बना करके देते हो, अपने हाथ जलावे पर है। अपने हाथ जरा रहा है तो टेंशन का लेता, हम कल चुल खरीद दे ने, हमरा दे दिला कान में बात हम कल से साइकिल दौड़ा दे। दौड़ा दे आओ का कहियो तो साला के लाग जीते ते करिए देवे की। आइया तो सुइया लेवे के डरे भाग गए डॉक्टर साहब, ना होए तो गोली या सिरप उरप दे दा है ना। काने भाग गलोगे पकड़ के लाओ ना, सुइया पड़ी तो जल्दी ना आराम हो फिर कहीं सिरप से ठीक न होला। छोड़ा हटावा ना दे दे ये बढ़िया सिरप जल्दी ठीक हो जीता। दे दे तो का बढ़िया सिरप है, ससुरी बड़ी सुइया से डरा है जी। ला एकरा देखा एक ढक्कन सुबह शाम पी ले जी है। एने तो 3 दिन से दूध पिए ना आवे डॉक्टर साहब, घर चल गए का? हाँ घर ही चल गई, देखा न बाबूजी के तबियत खराब हो गई वही देखे गई है। ओ से कहिए तो 3 दिन से ना आवे थला। आगे बेटा डॉक्टर साहब आले थे तो दूध वाले लाई पी लेता थी। आवा ही बाजी बैठे कहाँ। और डॉक्टर साहब कहलियो से भुला गल है, कन्हू पता नहीं कैल है। अजी हाँ जी हम अपन फुफेरका भैया से बात कैलिए हल तो कहल कल के एगो लड़का तो हो लेकिन कुमार हो, देखा आप कर तो तब ने। कुमार है तो का होते डॉक्टर साहब, और ना के यहाँ के लड़किया सागा में ना होते तो नतनिया कहूँ पारी पर धार लेवे, फिर शादी ब्याह हो तो फिर देखा जीते धनवा संपत्ति है तो कहीं लोभ से कर ले। और कोई हमारा है डॉक्टर साहब एगो बेटिए ना है। अच्छा ठीक है फोन करके पूछा ही जैसन कहतो वैसन फिर तोहरा बताइबो। अच्छा ठीक हो भुला ना जी बताइए। हट एरा गंगवा में दहा दिए के देखा तो भैंसिया के खाए दिए से नीचे भी गया है, एरा गंगा मैया ले जा खा ले दे। हाँ ला डॉक्टर साहेब 2-3 दिन ना लाल दूध पिए। हाँ ना लियो चल गई घरे देने। हाँ ढेर दिन हो जा हो तो बाल बच्चा के देखना जरूरी हो ना। हाँ जे समझा तोरा इनको दूसरा बड़ी गरम करा हो ने यहाँ जग बका जाओ। अच्छा तू तो खुदे डॉक्टर है, ठंडा वाला दवा खा लेल करा। तो वही दवाइया न खाए गेल ये तो समझा बात के। अच्छा ला पिया समझा नहीं तो बच्चा हिया। ठीक हो जाइयो बात करके हाँ नहीं के कल बताइबो। ठीक हो डॉक्टर साहब कल दूधवा पिए अबे करवा जैसन होते वैसन बताइए। चनेसर जी भैया से बात कैलियो तो कहलको कि लड़कावा कला करके देख ला, तो कोची कहा चलबा है। तो अगुआ के सब बात नहीं कर दिला है कि ऐसा ऐसा बात हो? हम सब कह दिलिए, तू टेंशन मत ला कि लड़की सगम हो, ओकर एगो बेटी हो। ता कौची कहल थू? कौची कहते कुछ नहीं कहलके, कहलके हो जीतो शादी के बाद गाय दिलिए कि 20,000 रुपया देहो। ठीक है तो चला कल चल के लड़कावा देख लिए। एक काम करा न तिनिया के 1-2 महीना खातिर कोई परिवार में भेज दा, कार कुटुम आयतो तो पूछता तुन की बचवा कौन है, तो का जवाब देबा है? भेज देवे डॉक्टर साहब, ससुरी मावा के बिना एक घुन के रहू रहा है, रहते तने। अरे कोची कर रहा नहीं, आज कुटुम आवे था तू देखे खातिर, कुछ तैयारी वारी कर मी। एकरी बहन के हमरो एगो बाप है ने एकदम मल्टा रहा, भर जेठ में सग ताड़ी पी के उल्टा ला, आई घड़ी बरसात में कुटुम बुलावा है, बताही तो। अरे तो सोचा ही कोची, जाही जाकर के जरा नाश्ता पानी ले लाई और मड़वा पर से गणपति में से। अच्छा ठीक है जाइए ने। का भैंस मारा कहाँ जाही रे? और पैदल जाही, साइकिलिया के माथा पे रहे थे का? माथा ना पिराए थे यार, देखी ने घर छुछिया का नहीं तो भूल आगला। हाँ तो रहे एकाध गो छुछी तदे ने। अरे हाँ, अरे एगो हाँ हमरा छुछी भौजाइये पेनल करा हो से ऐसे बरिये पर फेंक देल के लैया हो जीता। देख साला बुरबाकवा, तू एकदम 65 राग ना बे, एरा में नाकियम पेने वाला छुछी लगता है कि एकरा लगावा। भाग साला भैंस मारा, तो ई सब हमरा ना समाज में आवो छूछा छूछी, जे समाज में से कहा लिया। आए हो विनेश्वर भैया, अभी तक कुछ तैयारी वारी ना करनी हो, कुटुम्ब ना चल थून। आवे दान हो तैयारी सब करिए दिलिए, देखा चौकी कुर्सी लगा के सब हम रेडी कैले है, यही है छोड़ा के भेजलिए नाश्ता लावे ले हो, देखे आवे तने आओ कुछ करिए। कहा कि आओ कुछ करिया, कुटुम्ब के स्वागत खैनी पान बीड़ी सिगरेट से हो है, तहिया कुछ हाव है ये ना। ला त खैनी पान बीड़ी सिगरेट तो मंगावे ने के लिए करा भाई, भूल आ गेलिए हो। अच्छा हमार चिनौटी में भरल है खैनी, कोई खैता थी तो दे देवे। दिना ए दिना घरे नहीं रे। का घट गेले भैंस मारा बोलने? कहे थियो ने आज हमार कुटुम आवे था देखेला, उ नयका साटो तू अपन ना लेनी बुलुका जे देने बड़ी बढ़िया लगाओ देखे में, ओरे पर मुँह देखाई कराइबा। बा भैंस मारा लगा बाबा भोले पे चढ़ैनी जलवा त अपन देखा देल तू जलवा, चल चल ले ले आवैयो। इन्हें तो पान लगा अच्छा हो भाई साहब, हम तो कुछ ना हो। हाँ हमन ने देखा कल हो बढ़िया पानी होलो, राते भी देखा थोड़ा बहुत भगवान दे दिल थी। ता रोपन रोपन लगाइल है ना भाई साहब, रोपा के हमनी अभी लेट हो, काहे कि लास्ट अदरवा में हमनी सब मोरी बुनलिए हल, तो मोरिया भी छोटा छोटा ने है। ये चनेसर चा लड़कावा के बुलाओ ना, देख के निकालवो, हमरो गया जाइला। अरे अकबा का कहला लड़का देखे ला तो टाइम तो देवी ने पर, तो नाश्ता पानी करवा तबे ने। अरे तो मंगाओ मंगाओ ना नाश्ता पानी हो, तो लेट कोची कैले हथी। अरे आवा हथिन चचा, अकबकाय था कहला लड़का हथिन ता। अरे एगो देहाती कहावत हो ने भाई साहब कि घर में घरनी है तो घर गाजत है, और घर में घरनी ना है तो घर रोबत है, से हिसाब हमरा हो। हमरा ही कुछ जोगे वाला है ये ना, हमार संपत्ति तो देखा जाने के तने सब सार सामान फेंकल रहा है, एगो बेटवा हो एगो हम ही हो, जे बुझाओ से करई हो, अपने बनावा ही अपने खाई हो। चल अब तोर दुख दूर होई तो टेंशन काहे ले रहा है। देखा करा भाई का होते कि जीते से कौन जाना है रे बाप, एक दिन के तो कहले न जाए आदमी के। ए चचा नाश्ता पानी हो गए तो लड़कावा के बुलावा ने। अच्छा बुलावा ही बाबू, अकबकाय था काला। अरे बाबू राधे, कहीं भाई वाके की बोलावे थथु। का कहियो भाई साहेब, जे तोर गति हो से मोर गति हो, तोहर एगो बेटबे हो हमारे एगो बेटी हो। खैर बेटिया हो तो घर द्वार के टेंशन ना हो, खाना पानी बना के दे हो। खैर तोहर बेटिया हो तो बना करके दे हो, घर द्वार तोहर संभाल ले हो। हमरो बेटवा करा है लेकिन बेटवा बेटवे नहीं ने करतो भाई साहब, समझिन के कोची हो गले हाल। अरे हो तो कोची भाई साहब, एगो अकलांक लग गले आओ का। अरे भगवान अपना पर रिक्स ले है भैया, कोई न कोई तो अकलांक लगाइए के आदमी के धरती पर से ले जाए। तोहर अकलांक लग गलो, हमर के करंट लग गलो। सभी पांचों से प्रणाम। खुश रहा, बैठ जा कुर्सी पर। नेताजी पूछन कुछ अभी बढ़िया पकाए थे। पूछा पूछा ने जी, ये डॉक्टर साहब आइला से बैठ के खाली मुथुपन मोबाइल चलावे था ना, बोला ना डोला। पूछन नेताजी एक आध सवाल हमू पूछ देबै, टेंशन का ले रहले। पढ़ा हा बाबू? हाँ पढ़ा भी हो चढ़ा भी हो। आए ऐसे बोला बाबू। हाँ सही बोले तो बाबू, तो गलत ना समझिया। पढ़ाई तो करबे करा हो लेकिन अपन धंधा पानी भी करत रहो, तार दू चार पाँच गो लगवा हो तो ही चढ़ा हो। हाँ तो भाई साहब धंधा है तो करे नहीं पड़ता है। अच्छा ये बताओ बाबू, क्रिकेटर महेंद्र सिंह धोनी के बाबूजी के का नाम है? तेरी बहन के रे कौन उठ पटांग सवाल पूछा, ये तो पढ़ाई होवे नहीं कैले स्कूल में। साला पढ़ाई कोची मतवा कुलकुलावाई, सोच सोच के बोल। सोचिए कुछ ना जाना हिया। अच्छा छोड़ा नहीं जाना तो एगो हम पूछियो बतावा, नीतीश कुमार आज तक कितना बार पलटी मरल थी? तेरी भला करे हो न जानिया। साला पढ़ाई कोची रे, खाली बैग टांग के झूठू मूठू कहे कि हम पढ़े जाइया। हई घड़ी सवाल पूछा तो मथवा कुलकुलावा ही बताही ने। अच्छा छो हटावा का करवा होवा है, एगो पता लिख दे बाबू। कॉपिया कलम तो है ये ना, ए दीना जरा लाओ तो कॉपिया कलम रखा लो कोठिया पर। लैकवा लगा तुम पूरा काम जोड़ा तुम पढ़न भाई साहेब, सरकारी में का पढ़ावा हूँ? अरे ना भाई साहेब काने सलाह से काहे कर रहे, पढ़े में तो तेज है। एकरा जोरे जितना भी लैकन पढ़ाती सब एकरा से पूछाती, ओकनी के समझ में नहीं आवे से, और यहाँ करके काने काहे एकरा से हो गले। एगो कहावतवा है ना भाई साहब कि घर बुद्धि 12 बाहर बुद्धि 3, और समाजवा मैला तो ओहू लेल को विधाता छीन। और कुछ पूछथिन? और कुछ ही पूछे का है, आदमी एके बात से न पकड़ लेल का, हाड़ी में भात सीझाए तो आदमी एके चोर से न पता करा है सीझले कि न सीझले। पढ़ा हथिन लेकिन लगन शाही पढ़ाई है, तिलक ले वाला नौकरी ले वाला पढ़ाई अलग हुआ है जी। अरे भैंस मारा कलामा ना मिले थबे केने रख देनी। हाँ भैंस मारा ये कौन नाम है जी? अरे एरा भैंस मारा ना नाम है जी, एकरा नाम है चंदन कचौड़ी। एकरा साला लैकमन साला इठा थी खाली भैंस मारा कहा थी, जरी गुम बड़ी भैंस मारल करल करा ले से नाम धर दिल थी एरा भैंस मारा। अबे साला बलदेव वाला एकदम का बुरबाक के बेआलो गल में बेइज्जती करत रहे। हमरा भैंस मारा नाम है कि हमरा नाम है चंदन कचौड़ी। जहाँ इन नाम सुन के कुटुम्ब भागल थुने ते नाइके सटो तोर फाड़ देबो। गलती हो गलो भाई, हमरा तो सुरते न रहलो कि तोर कुटुम्ब आला। साला रात दिन का भांग खेले रहा, देखी तो नाई कलामा आके हमका भाला पे ले। हा तेरी भला करे कलामा तो एती है लेकिन हमरा सूझत ना हला, हमरा का सूझते, आधा तो ध्यान छेनवा पर है। पढ़े में तो 22.5 हथिन डॉक्टर साहब, लेकिन लिखे में कैसे हथिन देखला है ना ठीक हती होवा इतना समाज में का करबा है। ता भाई साहब कैसन जाच लो लड़का देखला है? ना लड़का में कोई दिक्कत ना है भाई साहब, लड़का लड़की एकदम भाई बहन लगता थी। चला लड़का पसंद होता हमनियों के टाइम दा कि लड़की आके देख लियो। एरा में टाइम देवे के कौन बात है, कल आवा लड़की देखला पसंद होई तो आगे के प्रक्रिया करल जीते। सुन लेला न हो बिनेसर भाई, तो चला कल लड़की देखिए ला। ठीक है तो कल चल करके देख ले जाए। आओ का चला जाए था भाई साहब, रुका ना खाना उना के तैयारी करवावा हो। खाना के तैयारी करवावा ही कि तैयारी हो लाओ से बोली पहले। ना होल कहाँ है, तैयारी करवेबी की। तब बड़ी लेट हो भाई साहब, एक काम करा कि तो नहीं निकला। कहो चने चाचा सब तैयारी हो गला, कुटुमा के नाश्तावा क्वालिटिया देखनी हले ओकरा सुपराही रखिया ही। अरे टेंशन काहे लगे ले रहा नहीं है, नाश्तवा में तो तखनी कहिया ओकर टॉफल है कि हमर टॉफल है। जरा लड़की देखे जाए तो जरा बढ़िया देखिए आई, आँखिया बंद करके ना देखिए आई, तू खराब को लड़कियाँ कल करें कि बढ़िया है। हाँ अरे सार तैने हम इतना पागल ये कि खराब को लड़कियाँ कह दी कि बढ़िया है। हम आज तक इतना लड़की देखा लिया, हमारे देखल कोई छाटलक है। लड़की कैसनो रहे मुँह के पानी अच्छा रहे के चाहिए खाली। तू टेंशन का ले थी भी हम जाए थी ने, हमारे से कोई ज्यादा लड़की देखे वाला भी है। अच्छा चले जो लेट हो रहा, सबके पसंद होते तब बात खींच आगे बढ़ेबे कि ऐसी बढ़ा दे भाई। तू टेंशन काहे ले थी भैंस मारा, अगर लड़की पसंद हो गलो जीव से तबे तय तमाना कर देबो, ना तो चचवा के लेके चलेबो। अरे चले जा जो ने लेट हो रहे थे तब मनु ना पसंद तो हनी के बहान के रखता है, मनु पसंद होवे तबे शादी ब्याह होवा। प्रणाम भाई साहब। प्रणाम प्रणाम भैया प्रणाम, आवा बैठा। कहने के नहीं बाबू लाभान नाश्ता पान लाभान। देखा इन कोची बिनेसर चा नाश्ता के बहुत तगड़ा व्यवस्था है, लॉलीपॉप है, चूसी ने हो। मार तेरी बहन के हम जिंदगी में कभी लॉलीपॉप न चिभली, हमरा लॉलीपॉप मिले कैसे ऐसे चूसी रे। हम मर देते ने प्लास्टिकवा मुँह में काहे डाला ही, एरा खोल के चूसी ने हो। चूसा चूसन भाई साहब ड्राई था का ला, ई लॉलीपॉप ना हो समझा कि दवाई हो, एरा चूसे से देखिए अभी तोर पेट एकदम साफा हो तो। कल सवेरे देखिए है तोहर लैट्रिन हड़ा के हो तो तब ला बच्चा तैयार हो तो बुलावा यो। अरे बाबू दीना लड़कावा के देखे गेल थी तो देखा नहीं कितना काला काला क्वेश्चन पूछाल थी, तुहू लड़किया के जरा वैसन के दो चार गो दगिया ही तो देखा ही कितना पढ़ल लिखल है। तू टेंशन काहे लेती चाचा, और ऐसा ऐसा क्वेश्चन पूछवे ने कि और तिरमिरी मार देता है, तू अस्थिर रह। सभी पंचों से प्रणाम। ए बिनेसर भैया लोटवा पनिया पकड़ है। बैठ जो बेटा बैठ जो कुर्सिया पर। अरे दीना पूछी ने रे कोई नाम ठिकाना कुछ क्वेश्चन वोश्चन कुछ पूछी ने पढ़ल लिखल वाला। अच्छा पूछा ही एक बकाई थी कहला, आपका का नाम हुआ? मेरा नाम कुलवंती कुमारी। बस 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 भैंस मारा कुलवंती खोजते ले कुलवंती मिल गए। अबे एगो सवाल पूछे ही सास पे लगे ही पूछे लगातार दो तीन सवाल। पढ़ाई लिखाई किए हैं कहाँ तक? 8वां क्लास तक। का कहियो भाई साहब बच्चा के पढ़े के बड़ी शौक हलो, सोने माइये मर गए से घर गृहस्थी में बेदा हो गलो, पढ़ाइए छूट गए। अच्छा तो का करवा है, कम से कम नाम ठिकाना लिख लिया थी ना। हाँ हाँ उतना तो नाम ठिकाना लिख ले है। अच्छा चला छोड़ा हटावा, अब उतना पढ़ लेना थी तो कुछ ही पूछिए, जरा अपन नाम पता लिख के जरा एगो दे दे तो। सबके गोड़ लगल हन बेटा, और जो का रे बाबू तुहानी देख लहा सब कोई कैसन है, लड़की पसंद पर लाओ आई लिख के दिल को से सही सही लिख के रे। देख हो न कैलिए हो कोची कोची लिख के से। ओ इसे कर रहे रे कोची गलत लिख के रे। गलत कोची लिखते हो, खाली नाम पता लिखे ते खाली नाम पता लिख के दे दिल का। साला तैने तू ही तो बुरबाक ही रे, तू ही ने कहानी के नाम पता लिख करके दे देता, नामे पता नहीं लिख तो और कुछ कहानी लाइए ना तो और कुछ ही लिखो। हाँ मर देते तू समझी उझी है ना थाई बोले लगाई, नाम पता के माने पूरा एड्रेस हुआ है तो देखिए वो खाली नाम और इन्हें पता लिख दिल के। अच्छा चल छोड़ा हटाओ जे लुरिया से लिख का लड़की पसंद आओ तो उनके। लड़की तो हमारे हिसाब से ठीक है, कारे दिन तो के भेज को देखे ले तो कुछ बोला ना रे, पसंद आओ। लड़की तो ठीक हो चाचा, लेकिन थोड़ा पढ़ल कम हो। दे सर सब कुत्ता का कासिए चली में पढ़ा लिखल कम है तो का हमरा का पिलसिन चलावेला है, हमरा चाहिए बोझा ढोए वाला पुतू खेती बाड़ी करे वाला ठीक है। ओ ऐसा कहा तब तो ठीक हो चाचा, बोझा कोची तोरो मशीन पर से उठे तो उसे डायरेक्ट घर ही रखता हूँ। अरे रधवा तू कुछ ना बोली रे, तू वहाँ मार भांजनी के हमरा से बढ़िया लड़की कोई न देखा है, तोरा कैसन लगलो? देख चाचा लड़की तो बेस हो, भार माथा केस हो, लेकिन थोड़ा लागा हो मार करनी है। अरे नाय बाबू बेचारी के मैया मार गली से टेंशन हो गला है, अकेले घर के काम धाम कराए तो कौची खो जाए। अरे चल छोड़ा हटाओ ने, लड़की के जान ऐसो फुलहार हुआ है के सर के का पता है। चल छोड़ा हटाओ, सब कुछ खोज में तो ना मिलता, लड़की एक नंबर हो, चल शादी कर। चला ए चले सर जी इधर आवा, लड़की खानी के पसंद है, चला तय तमाना करा। चला तो दोनों से पसंद है तो लेन then के बात करा। ए डॉक्टर साहब उन्हें खाना तैयार करा। चला शुरू करा, लड़का के बाप बोलथिन का लेताथिन का देताथिन। देताथू कोची कुटुम लेताथू की ए बिनेस्तर चा का डिमांड हो बताही। अरे हमार का डिमांड रहते, हमरा कहले है ने कि 5 लाख रुपया नगद दे देती, एगो मोटरसाइकिल और 4 आना सोना, एक चौका बर्तन चढ़ा देता थी। देखा भाई साहब तोहर डिमांड सही हो, मगर हम अगुआ के पहले कह के लिया, तोरा कहलको कि ना कहलको हम ना जानियो। कोची अगुआ के कह के गेलाल भाई साहब, हमरा तो ख्याले ना हो। ओहो कोची कहने हमरा तो भुला गेलियो, बताही ने। कहलियो ना मर देते ने, तू तो तुरंत भुला जाही। मनो कोची कहानी हल तो भुला गेल थी तो फिर से ना कह सकनी है, जरा हमनियो सुन लेबै। अरे इनकर कहना है ने कि हमारे एगो बच्चिए है, बेटा उटा है ना है, तो इनकर 8 बीघा जमीन है, अगर ये तिलक मांगाथीन तो खेतवे बेच के न देता थीन, अगर ये तिलक ना ले हथीन तो इनकरे खेतवा बचा है, और ये तो तैयार है हथिन कि हम अपन बेटी दामाद के नाम से सब हम अपन खेती बाड़ी लिख देंगे, तो ये बोलथिन कि का विचार है। हाँ विनय सर चा ये सब बात तोहरा बोलल गेलो हाल। हाँ ये सब बातिया तो हमरा कारा भाई बतेबे कैल छल, ओहे घड़ी जौन घड़ी देखा देखी ना होलल तौने घड़ी। चल तोनी के सब बातिया बिकले है तो लेन then की कोची बात कर रही। अच्छा चला जे शादी ब्याह में खर्चा तो सकर भाड़ा में उठावे और कुछ कहल हो। चला और कुछ कहल रहते, लोटा पानी उठावा। बोला बोला शंकर भगवान की। नो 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 नो। अच्छा एक बात तोरा से हम पूछियो। कौची पूछा जी पूछा। काहे थी जब से तू आई ना तोरा हम उदासो उदास देखे थी, चेहरा पर खुशी ना हो, का बात हो बोल? ना जी ऐसा कोई बात ना है, बाप माई के घर छोड़ के लिए तो थोड़ा सा चिंता सताइबे ना करा है जी। आदत पागल ही तो सबको जाना है, तू ना जाना है कि बेटी पर घर के बसवैया होवा, इतना टेंशन लेके चल मी चल घरवा में पंख होता। का विनेश्वर भाई बेटा के शादी ब्याह करा दिलिया, फ्री फंड के 8 बीघा के मालिक बन गना, घड़ी मुँह से ना बोला हो। कौची बोले कहे करा भाई, आओ आओ खैनी उनी खा ले। खैनी खेबे मर्द तेने तोरा खासी खिलावे के चाही, खासी। खासी खाइए न मर्द तेने कितना खाएबा से ने, शादी ब्याह होले से देवतवन के को खासी उसी दिलिए हो, देवे ने जरा धान उन रोप करके। का भैंस महाराज शादी ब्याह कर लेना तला घर में घुसर रहे रे, चलो नहीं मोड़ देने खर्चा उर्चा कर माँ। करवे ना यार कुछ खामी चल। अरे चलो 1-2 घंटा बाद हम ट्रैक्टर खोले चले थी हो, हमार कादो सूखे थे, जरा प्यास लगा, एक लोटा पानी मंगाओ नहीं की भौजी से। आप तो बापे पुते के हाथ न जलावे पर आओ, कल छू ला दिलियो ने घर में बनल बनावल मिला उन्हें गोड़तार। हाँ अभी तो मिला हो गोड़तर, देखी कितना दिन मिला हो। No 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 no. आहा अरे भैंस मारा भौजी के देखे के लिए जाने एकदम फूल नियन हेल्थी रही, और 10 दिन में मुरझा देनी, यहाँ के पानी ना सेट करे थे का रे। अरे ऐसा बात ना है यार, जब से यहाँ आये ने टेंशन में रहा है, पता ना कुछ की टेंशन ले रहा है, पूछा ही जो बताए उनकरा। टेंशन ले ले रहा तू नहरा के छुटले आस माए बाप घर दुआर दाया बाया आगे पीछे मतलब समझे थी ने। बेटा अरे ऐसे करें रे कुछ होला सपना देखे तनी का? नहीं जी ऐसा कोई बात ना हो। No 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 no. कोची हो गले बड़की के रे वैसे करा रे। देखी ने बाजी पूछा जे कुछ बताबे नहीं करे, 2-3 दिन से सोता है चिहा चिहा उठ जा। कोची होलो बेटा बताए काहे ने तबीयत खराब है? रोबा है पगली कहीं दूसर के घर में आली, अब तोर यही घरवा अपन होला, उ तो बापा घरवा अब तोर पराया हो गलो, सपना हो गलो समझीता। हमरा कुछ न होले बाजी, तोर हानि टेंशन मत ला। तेरी भला करे काहे कुछ होबो न कैले त ऐसे काहे कराए रे, और दिनों पर दिन लगाए गल के एकदम पोतन होल जा रहे। कोई गांव घर के लगा नजर उजर का लगा देती जी आवा थी चराखिन सब देखे बोले भक्तावा करे। जाही ने बोला लाही ने हमरा कुछ न समझ में आवा। खेलल खेलल खेलावा के भाई सालावा दियो जी मालिकम ते ही बन जी औलिया ते ही बन। दोहाई गौरा पार्वती छू ले दे तेरा कनवा में तेला होते तो कुछ भाग जीते। अरे रधो पकड़ ले रे भैंस मारा, देखा कुछ पकड़े ने ता। चल ऐसे कनवा कर एने करना ऐठा कुछ भाग हमरा भूत उतना दैले हा, हमर बेटी के ला देना हम जान हाथ दबा। बेटी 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 के कर खो जाए रे का करा भाई, तू हमरा गुआई कहना कि तू हमरा जाल में फंसा देना हो, एकरा ढूकते भूत धराओ बेटी खो जाओ, केकर बेटी खो जाओ। हट हमरा जाय दे, हमर बेटी बगैर प्राण ना भाई तो बप्पा, हमरा बेटी खोज रहा है, कहाँ गली माँ? का करा भाई कुछ तू जाना ही हो, ये ऐसा करबा कर कराए हो कि समधिया के फोन करिए हो। का कहियो बिनेश्वर भैया, अब हमरो से जाने अनजाने में गलती हो गलो ना, अब हमरा उगल्ले बने थो ना निगल्ले बने थो, एकरा जाय दा है बेटी के लहर है बिना मिलने नहीं मानता है। ए कराचा कुछ ही कर बकर बोले थे हो, सही सही बताओ का बात है, ना तो चश्मा फोड़ दो। ए मर देते ने सही बोल रहे तू, कुछ बात छिपा रहा नहीं है, अगुवाई कराए कि भड़ुआई कराए तू। देख बाबू चाहे तो हनी अब हमरा जान मार दे चाहे फांसी दे दे, अब अगुवाई करना तो गुनाह ना है बाबू, सब कोई केरो न केरो तो अगुवाई करबे करा है, लेकिन हमरो ई मैटर के पता चलो शादी के बाद कि तोरा शादी हो गलो एक विधवा औरत से और एक पहिलका मर्दाना मर गलो है, ओकरा से एगो बेटी है और नुका छिपा के तोरा से शादी कर दिलथुन है, और वही बेटिया की याद आवा हो तो रोवा हो पुका हो गगा हो खाओ न पियो न, और वही कह रहा है कि हम अपन बेटी से मिलवो, बात सच्चाई ही हो बाबू। हाय बापा हम तीनों तीर लोग से गेलिया। दूर है भाई मारा, तू तीनों तीर लोग से कोच गए नहीं, तू तो भाग वाला ही रे कि तोरा बिना मेहनत कर ले सब कुछ मिले था भोले बाबा में देखनी साथ। एकरी बहन के भोले बाबा कृपा की झोला के कृपा हमरा ना राकम ढकेल दिल का रुक झोला तोरा चप्पा बस काट दियो। No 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 no.